नीलम दिशा हमर नमस्कार। दर्शक लोकन ए चैनल का सब्सक्राइब करवा के लेल लाल बटन का दबाओ आ तकर बाद घंटी पर क्लिक क के नव नव मैथिली गीतक आनंद उठाओ। जाहि बाटे कान्हा गेलै हे दुभियो जनमी गेलै हे दुभियो जनमी आहे आहे उधो आहे आहे उधो दुभियो जनमी बिजु बनला गलरे की आहे आहे उधो दुभियो जनमी बिजु बनला गलरे की अपनों ने आवतिहारी लिखियो ने भेजती पाती अपनों ने आवतिहारी लिखियो ने भेजती पाती हे लिखियो ने भेजती पाती आहे आहे उधो आहे आहे उधो बटिया जो है ते छतिया फाटल रे की आहे आहे उधो बटिया जो है ते छतिया फाटल
आहे उधो बटिया जो हैते छतिया फाटल रे की हरि जी ओ हरि जी हरि जी ओ हरि जी हरि जी ओ हरि जी ऐ मोहना लकी कीन के लिए वृंदावन में गैया चलिए जमुना तट पर रास रचलिए कदम गाछ तर झूला झूललिए ऐ मोहना लकी कीन के लिए वृंदावन में गैया चलिए जमुना तट पर रास रचलिए कदम गाछ तर झूला झूललिए कहियो नहीं बैमनमा मोहना दर्शन देलकै हे कहियो नहीं बैमनमा मोहना दर्शन देलकै तैयो नहीं बैमनमा मोहना दर्शन देलकै जो नहीं जो नहीं आवत हरी मरबै जहर घोरी हे मरबै जहर घोरी आहे आहे उधो मरबै जहर विष